नेव वच कन तम मालम करलो छो। रीस रोषमेन छ जको दोषीमेन सजा नियम वच। भाईबंदो, दी भेड़ियार साकी घड़ीभर वकत केलावूचु, ओर पछ आपण से एबुर ग्रंथेर ध्यानेउने सामळेन जावा। आंगे वातेउन आचो सामळो। दी भेड़िया रे, उंदे मा एक भेड़िया कांई को काळो रे, उजोको भेड़िया धोळो रे। ए साकीन सामळो जको आदमी, ए दोई भेड़िया मार माज रेताणी मन भारी वेला पाड़रो छ कन को। जना साकी केवाळो आदमी को, हनु कूं कन पूछो, जना वो असली खबरेन केलायो। भाईबंदो, ए साकीन आचो सामळो, कांई छेनी भिया, हर एक आदमी मा दी भेड़िया रच कन को। काळो भेड़िया कांई को मांदो छ जको, धोळो भेड़िया कांई को आचो छ जको। ए दोईने एक तो एकिन पड़ेनी। इंदुर वच्च हर घड़ी रीस रोस रच कन को। आदमी ए धरतीर उंपरे बंचन रत्र दाड़ ई व्यार तपेनी। ई माई चाल जको व्यारे मा तू म कांई करणो कतो काळो भेड़ियाने म्याता घालेर छेनी जूं सुका नाकणो, आचो छ जको भेड़ियाने पक्को चरावणो। हनु हर घड़ी हापण करते रेणो। ए दोई भेड़िया जूनो नवो हेवाउने दिकाड़रो छे। जूनो हेवा बल्ला खराब छ जको, उज नवो हेवा कांई को आचो छ जको। आचेने आचो देखणो, बल्लान जीतणो, छिटी करणो। जेर वासु बाइबिल मा ए वाते छे, गलतीर उतरम 5मो हंसो 16मो हारी मा कूं जको कांई कतो, तमेन आत्मा कूं क जूं चालो, जना तम मणसेर खातिर नई चालां कन कूं सकोनी। कसन कतो नरेर कुंत आत्मानन, आत्मार कुंत नरेने, ए दोई एकीती एक विरोध छे। भाईबंदो, ए खबरेउन हरदेर काढलो, धेर आचो अब सेवेन, एबु ग्रंथ 19मो हंसे मारी खबरेउने सामळेन आवो। अब बिलदाद दीमो हप्ता वाते कररो छे। ए बिलदाद एक मोटो पंडितेर नई गर्राती वाते कररो छे। ई मलक सारी कूं चालरो छ को उन मालम कन केले ताणी वाते कररो छे। पापेर लार कसेक वसेर परीक्षा लावच को वन एबुर जीवनोज एक नमूना कन बिलदाद केरो छे। ई बिलदाद एबुर वातेन कान न करजूं वन छेटी करताणी वाते कररो छे। उ केरो जको वातेज समोर कन सत कन केले ताणी वन उज भाली करलेने भदुरी दिकाड़लेने बोजा पड़रो छे। बिलदाद केरो छे, वातेउ मा अटकायने तम कतिलवाळा ढूंढो छो? तम सोच करन तम थामदो तो हम वाते करांछा। तमार नंजरे मा जीवरासेर नई, बेकलदारेर नई हम कांई वासर रेणो? रीसेती तोन तूज चिरला जको तार वासु जमी खरापेर नई वच कांई? तार वासु गटला ओर जागेन तप जावच कांई? भक्ति छेनी जेर दियो वला जाछे। उंदेर अंगारे लुड़ो झांकेनी। उंदेर डेराउ मा वजाळो अंधारो वछे। उंदेर ढेंच जको दियो वला जाछे। काटो घटवेन छ जेर चाले आडम वछे। उंदेर कास सोंचे उंदेने हेटा कुला दछे। वो झाळेर उंपर चालछे। उंदेर पगे उंदेने झाळे मा चलावछे। वो उच्चु मा अटक जावछे। फांसी उंदेर वासु जमीर उंपर रकाड़छे। उंदेने पकड़लेने वाटी माज उच्चु घाल मेलेछे। भाईबंदो, ई बिलदाद सासी भारी उड़पुदार कतराईको सामितेल आंटी मा छ जको वातेउने ई केलायो। बिलदाद केरो छे, एबु तार वाते करेर थाम, म वाते करूचु कन केरो छे। एबु तू सामळनो पण वाते करेर छेनी कन को। एमा असली खबर कांई कतो, ए बोधा केवाळ, सीख देवाळ, ए से सदा अब गच्चप रतो, देवज वाते करवाळो वेतो। एबु ढेंच जको से सदा वाते करेवाळज, कुणी सदा गच्चप रेर जको वत छेनी। एबु तू हमार वातेउने हाटो जवाब देर चाल, ईज कांई हमेन दावे हेट ठेरान वाते करची के? हम तार दोस्ती कोनी, तू हमेन विरोध वेगो, अतराज कोनी के? देव तार सामेती रेताणी ए मलकेन सृष्टि सारीने चलारो छ कन केरो रीची के कन बिलदाद पूछरो छे। भाईबंदो, ए बिलदाद आंगेर प्याना समयार खबरेउन लाताणी, ए दाडुर खबरुने जोड़ा करताणी वाते करेछे। प्याना हनु चालो, हनु रे, वडबोड हनु किदे, अबे हनु रच कन उंदेन देखांतो, आजेरे दाडुर खबरे हनु चालच कन रच कन ई केवाळो आदमी। एबु, तू सोच कर, म प्याना समयार चालू उन देखताणी वाते करू छूं, लपण तू हमेने हमार उपदेशेन छेटी करू छी, हनु करेला रे, तार भावटी माईती छुटी पारुची के कन बिलदाद पूछो। ई बिलदाद केरो जको वाते समोर छ जको रतोई, ये वाते एबुन छाजेनी, फवेनी, एबू, तू माळीर नाई झाळेमा पडगो, तार दुकेन हम जिम्मेदारी कोनी, तोन मदत करनो कनको जको सोचेती तारडे आयेचा, लपण तू काई को हमार वातेउन कान कर्रो कोनी, हनु काई वासे कान कर्रो कोनी को, हमेन मालम। भाईबंदो, ए दोस्तीदार केर जको वातेउन आचो परको। एबू, तारमा कुणसीको केनी मालम छेनी जको पाप गोकान छ कन केरेचे। तू खाणमा घालमेले जको जीवरासेर नाई छी। रींच भोनेमा पडगो जूं तू दिकारुची, तोन देखरे जना तू हनुस दिकारुची। तू छेनी जको सोचेती दुकेती वेन कारण ईज वेताणी छे। तार पापज कन ओर उंपर दाव पाडरेचे। भाईबंदो, ई बिलदादेरी वाते कुकन छ को आचो देखो। रिंचेन बोनेमा घालमेले जूं, एबू उंदेन दिकारो जूं, अते वाते कररेचे। ये बिलदादेन जीवनेमा आवजोको सासी तकलीफेर बारेमा अत्रा घणो मालम न रतोई ई वाते कररो छे। सत्येन लबारी कन केरो छे। एबूर तिनी दोस्ती उंदेर घ्यानेती पक्कोई वाते किदे। एबू अब खाणामा पडगो, ओमा अटकागो, ओमाईती बार पडनी कन इंदुर सोच वेताणी छे। एबू ग्रंथ 18मो हस्सो 14मो हारीती उंदेर आसरो वेन छ जको उंदेर डेरा माईती उंदेन भड़का दछे। वो डरेती दिकाव जको राज्य ढें जायरो वछे। भाईबंदो, अत आचो सामळो, आचो परखो। डरेती दिकाव जको राज कतो, वो मौत वेताणी छे। मौत आदमीन गलजाव जको जीवरास ऊ, वो आदमीउन खावछे, उंदेर भागमेउन सेन सदा मौतेमा लावछे, उंदेर भागमेउन मौत गलजावछे। लपण मौतेन गलजार ताकत एक देवेन छे। कीर्तनार ग्रंथ 49मो हस्सो 15मो हारीमा, अन अगडीर कोरिन्थीर उत्तरम 15मो हस्सो 55, 56मो हारीमा हापण देखांतो हापणेन आचो अरत वछे। पाताळमेर जोरे माईती ऊ मार दमेन छोड़ावछे। ए मौत, तार जीत कत्ते? ए मौत, तार कांटो कत्ते? मौतेरो कांटो पाप, पापेन छ जको जोर धर्मशास्त्रज। येसु मौतेन जीतन हाटो उठो जको देव, हर घड़ी जीवरो जको देव, जीवाड़ेवाळो देव। एबू ग्रंथ 18मो हस्सो 15मो हारी, उंदेर वाळ कोनी जको परल जन उंदेर डेरामा निवास करछे, उंदेर रेर जागे परे गंधायर छणकछे, हेटे उंदेर जड़े सुका जाछे, उंपर उंदेर डोळा काट नाकछे, जमीर उंपर कोई सदा उंदेन हरदी करलेनी, चोकाण जागे परे कुणी उंदेन वळकेनी, जना उंदेन वजाळे माईती अंधारेमा धंकल दछे, ये जगे माईती उंदेन डपट दछे। हावे, दुष्टलेरे भीमार नर जूं वेजावछे, देवेर अंगार वोने ओर रेर जागेन बाळ नाकछे, ओर नाम कत्ती नर जूं लुवा जाछे, ओर कटमाळो सारी नास वेजावछे, वेल वतान रेनी। आव जको दाड़ूमा ई कतराई को विचित्र लागेछे, लपण एस्से वाते एबून लागेनी, एबू नियेदारज। ई खबर बिलदादुन मालम छेनी। तार वाते चाल, समरोज विय लपण तार वाते सेने आचो लागच कन काई छेनी। हापण दांजोको सीखवाड़ी एक आदमीन से वड़ीती आचो लागजू रेणो, न तो वो सीखवाड़ी केनी काम देनी जू वेजावछे। दुष्टुल खराब बल्ला आदमी से नास वेजावछे कन बिलदाद केरो छे। हनु केरो जको आचोज लपण एबू दुष्टुड़ कन केरो जरूर करसूर वेताणी छे। एबूर बारेमा एबूर दल कुकन छ को एन काई मालम। एबू ग्रंथ 18मो हस्सो 19मो हारीती उंदेर जनेउमा उंदेन वेल वतान रेनी। ओर रेर जको जागेउ माईती तपाले जको एक सदा रेनी। ओर पछ आय जको उंदेर उंपर पड़ो जको सज्जाने देखताणी अफसोस वछे। बड़बुड़ेती रजको वन देखताणी हाय करछे। जरूर भक्ति छेनी जेर निवासीउने ईज गति वछे। देवेन वळकेनी जेर जागे हनुज रछे। भाईबंदो, ई बिलदाद किजोको दीमो बोधा ई आंगेर बोधा सरीको रतोई, अबेर हप्ता एलिफाजेर नाई कठिन छ जको वातेउती वाते किदो, बोधा किदो। डॉक्टर रोगीवाळेने आचो वेर झाड़ मंदु न दजूं, दूसरो झाड़ मंदु दत्तो, वो रोगीवाळो आदमी, ओरो रोग घणो वेताणी, वो आदमी जरूर मर जावछे। रोगीवाळा आदमीर वाते वो न सामळ जूं डॉक्टर कुकन तोने ई रोग छ कन के सके, हनु केरो बंगाईनी। डॉक्टर रोगीवाळो आदमीने से खबरे पूछताणी, वो रोगेन छा जको झाड़ मंदुन दछे। अत बिलदाद केरो छे, दुष्टर वेल वताण से सदा नास वेजावछ कन। अब अत देखांतो एबूर वेल वताण काई छेनी जूं वेगो, एर वड़ीती बिलदाद केरो छे, एबू तू दुष्टुड़ कन, लपण हनु केरो न्यायम कोनी। एबूर काणे एन काई मालम, देवेन से सदा मालम, आदमी कोनी नेव करेवाळो देवज। अब सेवेन आवो, एबू ग्रंथ 19मो हस्सेमारी खबरेउने आचो कांटेकन सामळो। ये 19मो हंसेमा एबू भक्तिदार वाते कररो छे, लपण ये कसूर सदा एबू कररो छे। ओर मुणागज ओर दोस्तीदार हुबरेन छे। वो एबूने काई काई को केलाय, जना एबू उंदेर कसरेउने आंगळीवती दिकाळेर लारे वो नियतदार वच के। हानु दिकाळेर आचो कोनी। देवेर कारण भरपूरो उजीवने कतो एबूने वळकाणी वो कोनती ढीलो ढीलो एबू से सदा आचो वळकाणी करले छे। वन वळकाणी वेतो आरो छे। 19मो हंसो अगडीर हारीती अब आचो सामळो। कतरा दाड़ी लगु तम मन वेला पड़ावचो, कतरा दाड़ी लगु तमार वातेवती मने चदको छो? तम मने 10 हप्ता गाळी दिने। मन वेला पड़ायने तमेन लाज लागरो कोनी के? म कसूर करू तो मार कसूर मार उंपरज आवच काई? तमेन तमज मार उंपरे घणो करलो छो के? मार उंपरे दाव पाड़ो छो के? हनु वतो तम येने मालम करलेणो। देव मने अन्यायम कीदो, ओर झाळेमा मने पकड़ लीदो। मार उंपरे जोरबारी कररे छ कन म नोरा कररो तोई मार विनतीने जवाब छेनी। सहायमेर वासु म विनती कररो तोई मन सहायम आरो कोनी। म लंगन जाऊनो जूं ऊ मार वाटेने वाड़ घाल दिनो। मार वाटेउने अंधारो करनाको, मार मोटपणेने काई छेनी जूं करनाको। माते उंपरेती मार किरीटमेने काड़नाको। चारी वडीती ऊ मन चदगो जना म नास वेगो। एक झाड़ेर छांडीने हलाव जूं ऊ मार भरोसाने आधारमेने हलनाको। भाईबंदो, सामळ चुके वातेउने एबू भक्तिदार केरो छे, मार दोस्ती मन रोवाड़रे छे, मन वेला पाड़रे छे कन केरो छे। ये दोस्तीदार एबू ढई आताणी ओती वाते कीदी जूंज वाते करताणी उज्जी ओती घणमज वेगे, लपण वन काई सदा हिम्मत दिने कोनी। ओर दोस्तीर वाते से सदा कसूर कन एबू फरन फरन केतो आयो। हनु केर लारे एबू काई को नियतदार वच के? देवेर आंगणीमा ओर मनेर गवाई कुकन छको वन वूज देखलेणो काई एबू? कुणिको काई को ककन उंदेर कसूरने हेट ठेराताणी वाते कररोज एबू भक्तिदार किजोको कसूर। भाईबंदो, सेवक छो जको तम से जतनेती रेणो। कुणी गाळी दतो, छेनी जको वातेउने करतो, जनार जनाज तोड़ताड़ करताणी उंदेने कसूरेर हेटे ठेरायेर छेनी, आंगळीती दिकाळेर छेनी। दुश्मन कुणिको एक वात आपणेन भांडू कर जना आपण गच्चप रेणो। दुश्मन छ जको आदमी कुणसीको एक वात करू करचे, वो गच्चप कनाई सदा रेनी। उंदेर काम दुसरेउने हलको पाड़नो, कमती करनो कन कजुकोज। लपण आखरी परे सत जीतचे, लबारी हट जावचे। आयो जको दोस्तीउने एबू उंदेर वातेउने सामळताणी गच्चप रेताणी रोवतो कतराई को आचो वेतो। लपण वो किजोको वाते सामळताणी ई सदा हाटो वाते किदो। हनु वाते करे लारे काई सदा फायदो मळो कोनी। उंदेर कसूरने एबू सदा हाटो वतायो। देवज सत्यनो समोर छ जको देव छ जको प्रभु सत्यने बार पाड़चे। ईज असली खबर। मर्मम। 10 हप्ता मने मार दोस्ती गाळी दिने कन एबू भक्तिदार वो भांडी जको सेन सदा लेको करलेरो छे, गणलेरो छे। लपण जेर कसूर जेन दिकायनी। एबू मा काई छको एबूने दिकायनी। एबू केरो छे, बिलदाद, म खाणामा अटकावो कन केरो छी काई? मार कसूर कोनी, वो देव किजोको काम। मन केर लारे काई फायदो रेनी। देव हनु काई वासे कररो छको, वो माती केणो काई? वो माती काई केरो कोनी। जना म काई करू? तम काई को तमार वातेवती मन वेला पाड़ेरो छोड़रे कोनी। दूसर आदमीर कसूरेने आंगळीती दिकाळेरो रास होळीज, लपण आपणेमा छ जको कसूरेने देखेरोज रास बोजा। अब एबूने ढई करन हिम्मत देताणी जोर ताकत देवाळ ओर कसूरेने समोर करेवाळो कोई सदा छेनी, वली वासरो छेनी। पण एबू किजोको पाप काई को ओर मुंडेतीज केराणो कन देखे लाग। प्रेमाती रेताणी सत्यने केणो, पण समनक छ जेने घाव करताणी रोवाड़ेर छेनी। प्रेमेर भाईबंदो, एबू अत फरन केरो छे, देव मने दुश्मन वेगो, दुश्मन वेताणी वेला पाड़रो छ कन हनु केलेरो छ, पण सैतान वती दुश्मन वेन हनु कररो छ कन कजोको सत्यने ऊ ग्रहण किदो कोनी। एबून मालम छेनी। इस्राएलमा रासबली आदमीउने आचो बला ये दोई देवे ढैंतीज आवच कन वो सोचचे। कुण कतरा करचको उंदेन अतरा वचे, जेर जक्कोज एर बारेमा जिम्मेदारी कन वो केलचे। अत एबूने ई सोच आयो। एबू ग्रंथ 19मो हंसो 11मो हारीती, देवे रीस मार उंपर आयो छे। मने ओर दुश्मनेमा एकीर नई केलदो। ओर सिपाही से एक वेन भळन आये, वो मार उंपर पड़न मन घेर लिदे, मा डेरान घेरन छे। वो मार साथ हुयो जेने माती घणम करन छे। मन वळकन छ जको से मन अबे परल जन वेगे, मार पामण मार ढें आरे कोनी, मार दमेर दोस्तीज मन भूलगे, मार घरेर दासी दास्या जन मन परल आदमीर नाई केलदे। म उंदेर नंजरे मा परदेशी वेन छूं। काम करेवाळेन बलावूं तो ऊ वाते कररो कोनी, वोन मज नोरा करेरो आयो। मार दम मार टांडरीन कसीको वेगो, म जणो जको बेटाउनज मार गंदावणी कसीको वेगो। नानके छिचापर सदा मन छेटी कररे छे। म उठणो कन केते खम बाळा मार उंपरे खराब वाते कररे छे। म प्रेम की जकोज मार उंपरे मारला बड़े, मार हडका मार खालडीती मार बोटीती चुंटन छे। दांतेर हडकाज अब दिकारे छे। भाई बंधो, एबू कुकन वाते करू छू को देखो, देव कांई वास मन अतरा कठिन परीक्षान हवाल कीदो, परीक्षा घालो, देव कांई वास ए खबरेने केरो कोनी कन हाई करन, एबू ओर दोस्तीउर दयान खातर कीदो, लपण कांई फायदो मळो कोनी। एबू ग्रंथ 19मो हस्सो 23, 24मो हारीती, म केरो जको वाते लकान रेणो कन, म कतराई को कुंतरो छूं, वो वाते से ग्रंथे मा लकान रेणो कन मार खातर हर घड़ी रेणो कन म कतराई को खातर करू छूं। लपण मन छोड़ाईवाळोन जीवरो छ कन, वो जमीर उंपरे हुबरो छ कन म वळकू छूं। हनु मार खालडी खिंचागी जेर पछे जिवडाती म देवेन देखू छूं। मार मट्टुकु मज देखू छूं, उजी कुणिको कोनी। मज मार आंकीती वन देखू छूं। मार दल मार माज नवसारो छे। इसे हनु वेन कारण मार मा छ कन तम केलेन, हम कुकन वन डपटां कन केलो तो तम तलवारेने कांई चमको मत। नेव वच कन तम मालम करलो छो। रीस रोषमेन छा जको दोषमेन सज्जा नियम वचे। मार प्रेमीर भियावो, बाईवो, भाईवो, भेनेवो, एबुर विश्वास कुकन छ को आचो परकन देखो। एबू केरो छे, मन छोड़ाईवाळो जीवरो जको कन। ई वात सासेज एबू ग्रंथेने एक पुनादी कन केवासु, न तो केंद्रम कन केवासु। छोड़ाईवाळो कतो पामण कन कटमाळे मा छ जको दासे हेटीती छोड़ाईवाळो, रांड बीरेउने माँ बाप छेनी जने आदलवाळो कन सदा आवछे। रूतु ग्रंथ 3मो हस्सो 1मो हारीने तमेन हरदे करू छूं। रूतु ग्रंथे मा आंग आपण ये खबरेन सामळे। रूतुन छोड़ाईवाळो कुणिको मालम के? ऊज बोयाज, बोयाज वन पामण। भाईबंधो, स्वर्गलोके मा एबुर कारण देवेरन सैतानेर वचिला कांई चालो को एबुन दसे काणी सदा कांई मालम छेनी, मालम छेनी तोई एबुर विश्वास मोट ताकतेती छे। एबुर विश्वास कांई कतो मन छोड़ाईवाळो जीवरो जको कन वन पक्कोई मालम। देवज चावणो कन इस्से भावटी मार उंपर लायो कन एबू आखरी पर केलदो। लपण वन छ जको भरोसा विश्वासेमेन आचो परकन देखो। देव मने जीवडार पुनरुत्थान छ कन वन देव छोड़ावच कन एबू काटो विश्वास कीदो। जूनो करारे मा पुनरुत्थानेर खबरेर कारणे दर्शन पायो जको धरिकडियारो आदमी एबू भक्तिदारज। कीर्तनार ग्रंथ 16मो हस्सो 10मो हारी मा, यशायाह ग्रंथ 26मो हस्सो 19मो हारी, दानियेल ग्रंथ 12मो हस्सो 2मो हारी अन 3मो हारी मा आपण देखां तो जूनो करारे ग्रंथ मा पुनरुत्थानेर दर्शन आपणेन आचो वळकाणी वचे। पुनरुत्थान कतो हाटो उटेरो। तू मार आत्माने पाताळे मा छोड़ेसनी, तार पवित्रेने सड़जाव जु करेसनी। मरजाव जको तारवाळ बंचचे, तारवाळेर मर्दा जीवते वचे। मसाणे मा सूर्य जको वारसेक जागचे। थोड़सेक शाश्वत जीव पायने, उजी थोड़सेक शाश्वतमेर नासेन पायने जागचे, हाटो उठचे। एबुने हाटो उटेर कारण छ जको मर्मम पक्कोई मालम। ई जीवड़ा धूड़े मा भळजाव तोई येसु क्रिस्तु मा विश्वास रकाड़न छ जको विश्वासुलेन सेने महिमार जीवड़ा आवचे। ओर भक्ति मा काटो रेताणी चालो, जीत तमारो छे। अशी तमेन कतराई को प्रभु देताणी चलावचे। ये वक्ते प्रे देवेर वाते सामळे जको तमेन तमार कटमाळेने प्रभु अब्बन हमेशा जगुन जगु अशी देन चलाए। आमीन।